अस्सलाम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवा है मोहम्मद पहर शामिल करूं था हिन वक्त खबरों। नाज़रीन शेर फिरोज गोठ वडन गैराज रिन जी रिवासन मसमात कर्मा रिन पेंजे पुटन से अगर सिंध ऑनलाइन टीवी से ॻाल्हाईंदे चयो त पाण में भार न अथनि प्लाटनि ते इन ते दुनिया ते मिल्कत ते सो मां चवां थी त भाठरी खाओ पाण में वंडे विराए भार खाओ। भार आयो अबे जा पुट हिकिड़ी मां जा पीउ वियो वीचारो अखियूं टे बखिया माथ मां न सांदसि न त मुंहिंजा मरनि। मां चवंदी आहियां मुंहिंजा जीअं पर जेके अथसि मिल्कत पैसो पा इते पियो हूंदो इंसानु सिर वठी वेंदो। तंहिंखां वंडे विराए भारनि खे ॾे सत पतियूं करे पति पाण जले छह पतियूं भारनि खे ॾे। मां इन ॻाल्हि में राज़ी आहियां। शहरनि जा हो कंहिं महिल बि हमला करे थो असां ते हथियार वठियूं पुलिसनि खे ॿधाए थो FR 5 कूड़ियूं करायूं अथई सम्झे। इहे असां चऊं था त असांजो मसइला हल करे IG DIG खे इन्हनि खे चऊं था। बाक़ी शहर में जायूं आहिनि दुकान आहिनि वैन आहे बसां आहिनि 2 वैना आहिनि बसां आहिनि 3 नंबर आहिनि ऐं 4 दुकान आहिनि 5 प्लाट आहिनि। इहे बि सभिनि भैरनि खे खणी अचे हिसो ॾे। वधीक खबरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।